हाँ तो भैया ना भूले के बा ना भुलाए के बा। हर घर हर गली में जाके चाचा चाची माई बहन सब कोई से यह बतावे के बा कि रवि कुमार मुन्ना भैया के पत्नी भावी मुखिया प्रत्याशी चंदन कुमारी मुन्ना के भारी से भारी मतों से मुखिया पद पर विजयी बनावे के बा। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सोची समझ के सही उम्मीदवार के अब की मुखिया बनावे के बा। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भैया हो मुन्ना जी पावे सबके आस जी नहीं के अब की जितावे के बा। अब के चहेता बड़े बढ़िया नेता बड़े नहीं के करी हो सपूत विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट मुखिया बनई होए चाचा। हाँ तो भैया अब की बार भुलाए के नहीं थे। नेवरी पंचायत से कर्मठ सुशील ईमानदार युवा प्रत्याशी भावी मुखिया प्रत्याशी चंदन कुमारी मुन्ना के भारी से भारी मतों से जिताओ बा। और की बार के मुखिया के माला हमरा रवि कुमार मुन्ना भैया के गले में पड़े के चाहिए। हाँ तो भैया ये गरजोरी बा। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। होई नया नया कमावा मिली सबके समानवा लाभ योजना के मिली निमन लागी हो करमावा। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। होई नया नया कमावा मिली सबके समानवा लाभ योजना के मिली निमन लागी हो करमावा। नाही हो भुलाए के बा सबके बतावे के बा बदल के नखे देखिनो तो विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट मुखिया बनई होए चाची। हाँ तो की निहुरबा माई बहन चाचा चाची भाई भौजाई सब कोई से हाथ जोड़ के विनती बा कि नेवरी सरिया के उज्जवल भविष्य खातिर रवि कुमार मुन्ना भैया के सपोर्ट करी आ भारी से भारी मतों से यहाँ के विजयी बनी। पूरा होई विकास रखी नहीं प्रयास चौमुखी काम होई केहू होई ना निराश। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा होई विकास रखी नहीं प्रयास चौमुखी काम होई केहू होई ना निराश। नेवरी सारे के भोगिया जो गई है एक बार कदी ना सपोर्ट विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट विजयी बनई होए चाची देखे मुन्ना भैया के वोट मुखिया बनई होए चाची।